ले बगावे से की भैया बता ना। हां बता बबुआ लेके तिलावा चिउरा साग आवत तारा खाती। हां हां आ जाए दी दूगो झूला मंगोइले बा। यही से तो हमारा सोच ना होकेला माई कला से कि ये बुच्चे खिचड़ी भेजवा दी बाहर ले तो हम कनी ना रे माई बाहर ले जतना के तेल ना होतने बबुआ ने झुनझुना हो जाई बाहर रे का बोले। दीदी जी के भैया आवते बना तो हमरो के वही तेरे इधर कर रखी भाई हमरा के खूब दूगो लुगा देले बिया तोहरो के हमरो के। हां हां अमोजी के देले बिया। चली तो बढ़िया बाटे। और सुना एथिया कदा तनी पुआ के लोरवा घोर दा पुआ आलू दम खाली करा के आ ये दीदी अब बना दे तनी हो करा के तू आ तो बात बतियो ए दीदी सुबह सुबह गुनानी और रोवत है कि खिचड़ी का पार पे आ गइला जे हमर भाई बाप हमर महतारी रही तो हमरो के खिचड़ी आइत न के ने कल करे कुफुते ले माई बाबू के कर मर गुलन खेलवड़िया के चलते भाई के जन्म में खा गुल एकरा ऐसन माई हो असो गुनाह बिया जी दीदी अस गुनाह बिया के जाना त के हमनी के भाई बाप आवत न सन आ एकर परछाई परी त का होई परछाई एकर नजर परही ना देन तू परछाई के ढेरे दूर बात कह देल एकदम मत पड़े ए मारन चटकन से कि उलटिए जाई हन एकदम नजर मत पड़े हां ना त सुनो ना एक का बनावे के ये दीदी हम त सोचत नहीं ना दिना में त पुआ आलू दम खाने बाकी तू रहो के मुर्गा बाटी 1000 के दे ताके 500 रुपए दोनों को तीन मंगा के मिला के ना हो ए मंगा दे पैसा बा हमरा भी आ ना ये दीदी हमार भाई ना हो काहे ना हो आधा आधा लगावे के हां मम्मी जी के मुंह थोड़े ना ताके के हमने ना उ बुढ़िया के मुंह ताके जाई आ त ना रोइले तब बेटा बेटी को हमारा ऐसा ना मेरे त खे दे बगे देत कह आ जाई दीदी हमनी के दुनिया जानी बानी जाना मिलजुल के दूसर कोई भाड़ में जा भाड़ में जाओ हां तहार हमारी यारी अमर रही सब जाई त देहे हमरा के हम तेरे जा हाथ ना तो खेसारी कितना बूट के माई एक बोरा में सब भेजवा ले काहे बना भैया भी कहां चलल बना माई ये गोरी कौन के ढेर दूर बात जा तनी तिले ना आलूया उबाल के आ पुआ में छान दे अच्छा ना पुआ हां चाहे घोरावा घोर के रख दे तनी लोरावा भैया ये ना तो गरम पुआ आलू जमा ने इहनु अखेला हो तहार भाई बाप आवत तब से हमार भाई बाप आवत तू हमनी के करे नि जे मिल बांट के त कितना निक लागल भगवान करत के तरह हमनी के मिलन उ जुलन त पहिले ही रोत रहले ना त धुआं में देख के ना हमर के एकदम खीस बर हां अच्छा कद तनी हम जातनी इथे करे ठीक लेके आवत नि डलमूट बिस्कुट हां पानी पिए के ठीक बा दीदी जा कनिया पले ले आई मजे चाचा के सब कोई के भाई तिलवा लेके बता हमार के हमरा के लाई हमर भाई तो नहीं खे कि हमरा के तिलवा लेके आई सब कोई हंसत खेलत रहे लेकिन हम का करी यही से कहल जाला कि एगो भाइयों बहुत जरूरी बा कुछ समझ में नहीं आवत हमरा हर पर्व पे हमके रोए के पड़ेला जाए दो भगवान जब रोवाइए दिल भगवान तो दूसरे के रोइले में का बा जी एगो हमरा के बात बताई हर बात में घर के लोग हमरा के ताना काहे मारेला ये तो भगवान के हाथ में बड़े जन्म करम मरम सब तो उनके हाथ में बा जब भगवान पे तारा विश्वास बा तो आदमी पे का तू ताना सुन ले बारू हां हमर कान पाक गइल बस सुन के घर में ताना देखो हो जौन होला उ सब ठीक होला सब भगवान के मर्जी से होला बुझाता नु तोहरे दाया निखियावत हमरो दा बरत के हमरो सार रही तो लेके आई तो हमू गांव में जईती तो कहती कि हमरो सरवा आइल बा देख पगली तोरा से बेसी हमरो तरी देख हम भांटा में दवाई छीटत रही त का हमार बुझात रहला हम कितना करेजा फाटत रहला आ देखो हम तो कहिए सोचत आई अपन दुख देखो दूसरा विकार हो आदमी मजाक उड़ई हन चुपचाप रह एके दिन खातिन बारे पगली एके दिन खातिन बा कोनो पर्व त्योहार कैसे एके दिन खातिर बा बीत जाए फिर चुपचाप रहिए तीज में भी रोए के पड़ेला जब सावन में राखी भी आवेला तो भाई खातिर रोए के पड़ेला भैया दूज भी आवेला तो रोए के पड़ेला और खिचड़ी भी आवेला तो भाई खातिर रोए के पड़ेला जब भगवान रोवा देले बड़न ए जी इससे अच्छा है कि भगवान हमार मोहब्बत दे दे तो हम मर जीती तो अच्छा रहे हम धरती पे जिया तनी काहे खातिर बोझ बन के ऐसा कुल मत कह बुझाता नु ऐसे ना कह जाला पागल हो रो मत रोजन पागल कहेगा अगला जन्म में देखिए तोरा के चचर को भगवान बाई दिया रे तोरा के कुछ दुख ना होई बुझाता नु ए जी हम बचपन से ही दुख कइले बानी लेकिन अब हम ना चाहे ना कि दुख करी को जा जा घर में जा घर में जा घर में कैसन बोलबा भी लागता सोचे तो कि बाहर से आदमी कल पर तो हाय बढ़वे आई तो आदमी का करते रे
बाहर के जल्दी अपना बिल में घूस। भाई हमारा आता तिल्ला चुरावा लेके। हाँ भैया बतावन तो वो तो हमारे भाई ना। कैसन भाई रे? अपन भाई के तो मुहे ना देखल इसते। हैं? अनकर के मांग देख के अपन लीलार फोड़ा। आए हो? ऐसे काहे बोले तनी दीदी रौरा? ऐसे काहे बोले तनी है डरी रे? कैसे बोली? देख हमर भाई आता आगे पीछे मेरे रहिए मत। ना तो तेरा पूरा साया पड़ी तो हमर भाई के कुछ हो जाई। बस करी दीदी रौरा सब मत हमरा के ताना दीजिए, मत बोली जाए अब हमरा के सामने मत, जल्दी बाहर के बिल में घुस अपना। अरे कोने ई का करते रे? ई कैसे बोलेला? चुप रहो। मट के भाई बना दी अब ही करो के लेके। अरे तब ठीक बा तो नइखे भाई तो से ताना में ना तोर भाई आवत तो ओही मोल कह दे कोने ज्यादा भाई तोर आवत तो खुश हो गेले त का हो? ना हमारा रिश्तेदारी नइखे निभाए के, रौरा निभाए के मतलब ले जाके रखी। निभाए के नहीं कहता आज तोरो ना रह भैया तो तोरो बुझाई ते नहीं के तबे नहीं बुझाता तबे नहीं होतिया। जबान से बोल के रौरा के कोनो फायदा नइखे। हमार भाई बाटे के ना चार को भाई बहन सब। हां त ई आत्म भगवान के ना सोहाला। चुप रहो बुझाई ना। आज के बाद बोलले तो बोल, आज के बाद बोलबो मत करी है। करे दी में ढुकाल करे दी ढुकाल ना। तू का आगे पीछे मत आइए, ना रहे तो आगे पीछे मत आइए। बंद कर दिए घरवा में ले जाके कोहबरवा में, ना तो कह दे भैया के तो संग आई तो लेके तू ही चल जाइए ना कोई देखिए ना जनी। चुप रह काहे करके बात सुनलु हो? होए के पड़ेला हमर जिंदगी में तो खुशियां लिखल नहीं के। के कहता खुशी निकले जा दोसे का भाई ने के तो मरद मान बढ़िया आसमान जाना तो उहे भाई बाप सब उहे शौक न पूरा करी, दोसर कोई आई पूरा करे, दोसर कोई के भाई बाप आई तन के खिलवाड़ियन के लाज ने के कतनो सिखावला के आ समझावला के। हैं भाई हो तो तू तान से चितान भइल बाड़ी बोलत रहत दिन रात ओकरा के। कबे का दीदिया जोहत है नहीं लेट हो गले त ना। हां गाड़ी छकरा ने मिलते लेके गाड़ी छकरा के आ ओकर नहीं पता कि जोहत है कि गाड़ी मोटर मिलल लेकिन हमनी के यहाँ पता हो कि गाड़ी मिलबे नहीं कर। बताइए गनी जा। हां आ जा भैया दीदिया। अरे भैया बाबी खुश रही खुश। हमार गोतिनी नहीं थे, हम नहीं की देवे वाला। चल जो घर में जो बाबूआ खुश रह बच्ची हमार। देखो भिंजा देनी हमारा अपन सोना के हो दादा लाई देख लेके चलते। अरे बाबूआ हमार अब हो छोटे को कनिया। अरे बाबूआ बैठो। अरे बाप रे बाप आ गेले जका। खुश रह रानी हमार। आ खुश रह बाबा खुश रह जा खुश रह। बैठो कहो समाचार बाबूआ। सब ठीक बने आ चल सागवाई न बनू। हां ऐसे में सब। अरे कल मुही चाय तो चुप ले त मरम चट्टन से के घुस जेबू बिल में। अरे ई का कहत उड़ जा हो तंजल के लाज बनत तो घर तो अगर बनते तो ले जाई सुता दही घर में। ले जाई सुता दे का है तो हजल के ढेर भाई बात ढेर उतान से चितन मिल जाकर भाई ने के तो कुछो बोल दे बुझा आ कुछो कह दे। देखिए उल्टा सीधा मत बोलिए, जब पाचरा मत कहिए, सुनाई मत अपन दुख डर। दीदी रौरा सब बोल लेनी जरूर सब समझी। मार बड़े के बोल देंगे ढेर तो। सुना हो आज के बाद एक के भाई ने ताला बोला के नहीं चलो, का चलो, तो बा खा लो बुझा तो ले जाके झांपी में बंद कर दिया बड़का बका सब बंद करो 100 पीस बनाई हेकर के बिल में घुसा देंगे तो 10 दिन गिनती हमरे भाई वही तहरे ढेर और के में भैया भाई बसन डसतिया। हां एक करो बास हम तो बुला ले वो एक करो बास हम तो बुला ले। ना मौसियारा ना फुफुआरा ना मम्मियारा कोनो भाई आइल बन स कौन भैया बसन तहरे भैया ला जुड़ातिया ना। देख थथाई लावा तड़ी एथी करे पानी पिए खेलवाड़ी कहीं के। हमनी का अपन टीम भाई हमनी के गो पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करो शेयर करो कमेंट करबे सबके साथ दे देले। बाय बाय।